कर्म लेखा विधिर विधान एक विभ्रांतकर पथ निज बुद्धि विवेक बल सकल सिद्धि लाभ करे। बड़ पुरुष माने कहिछंती कर्म ही भगवान कर्तव्य ही ईश्वर। आज मु एमिति कर्म रे जन्म नैछि मो पई आग रास्ता बंद पछ रास्ता भी बंद। चंद्रावती जदि केबे शुण ए सांबटा मरी जाइछि ताहेले कष्ट करी मथाटा धोई नब। ए जन्मरे नहेला नाही आर जन्मरे आमे निश्चय स्वामी स्त्री होई सुखर संसार गढ़ीबा। मते तुम्हें क्षमा करी दब चंद्रावती, मते तुम्हें क्षमा करी दब। वर्तमान मो शेष जीवन मु बाछि नेउछि। हाँ हाँ मो शेष जीवन मु बाछि नेउछि। बाबा सांब कुमार तुम्हें कौन कर तुम्हें हेउछ जगत श्रीहरि पितांकर कुमार तुम्हें पुणी अशोभनीय कर्म कर आस मो पाखक आस। काहेकि बंचीबी देवर्षि कुमार सांब कहा पाई बंचीबी विश्वर विधाता मो पिता होई पारंती हेले मो पाई तो से निष्ठुर साजी छंती। सांब एमिति हीन जीवन रखिबा अपेक्षा मरी जीवा भल देवर्षि ना मरी जीवा भल। कुमार सांब मने पकाओ सत्य जुग भक्त प्रहलाद कथा। देवर्षि प्रभु पादरे ध्यान देई सह्य करिथिले अनेक कषण देवर्षि हेले शेषरे अमर होई रहिले जुग जुग पाई इतिहास पृष्ठारे। देवर्षि कुमार सांब तुमरी कथा को मथारे धरी आखुची श्रीकृष्ण मुरारी। सांब तेबे न शुणिबे मोहर गुहारी तेबे आत्महत्या करी मरिबी निश्चय। हाँ देवर्षि आत्महत्या करी मरिबी निश्चय। नारायण नारायण भजधर सांब वीर मानगीर ध्वजधर सांब वीर ध्वजधर सांब वीर मानगीर ध्वजधर सांब वीर। चक्रधर नुहाती निष्ठुरे शुणुबे निश्चय दुख कुटुंबर मो बचन अटे ध्रुवगीर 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 ध्वजधर सांब वीर मानगीर ध्वजधर सांब वीर। बांधव प्रभु श्री गोविंद दुख हरि नेबे दुख हरि नेबे। शंख चक्र धरी शिव मुरारी प्रभु दैतारी प्रभु दैतारी। इंद्रदेव क्रोध खंडन करिले गोपपुरवासी जीवन रखिले गोवर्धन गिरी हरि कर हरि कर हरि कर। ध्वजधर सांब वीर मानगीर ध्वजधर सांब वीर।
କଥାକୁ ହେତୁ ବଚନ କରି ରହିଥାଅ ସେହି ଦିନକୁ। ଦେବର୍ଷି ତୁମରି କଥା ନିଶ୍ଚୟ ରଖିବି ଦେବର୍ଷି, ତୁମରି କଥା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପାଳନ କରିବି। ସାମ୍ବ ମନେ ରଖିଥାଅ ସେହି ଦିନକୁ। ଦେବର୍ଷି ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଗୋବିନ୍ଦ। ଦେବର୍ଷି ମୁଁ ଏବେ ଆସୁଛି ସାମ୍ବ। ଦେବର୍ଷି। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶ୍ରୀମନ ନାରାୟଣ। ଦେବର୍ଷି ଦେବର୍ଷି ହଁ ଦେବର୍ଷି ତୁମରି କଥାକୁ ମଥାରେ ଧରି ଡାକୁଛି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ମୁରାରୀ। ଯେବେ ନ ଶୁଣିବେ ମୋହର ଗୁହାରି ତେବେ ଜୀବନ ହାରିବି ମୋହରି। ହଁ ହଁ ନିଶ୍ଚୟ ଜୀବନ ହାରିବି ମୋହରି। ଏମାନ ଭାବୁ ଥାଇ ଯାହା କାଳେ ପ୍ରାକତି ହୁଏ ତାହା ଏବେ ବୋଲିବୁ ହରି ହରି। ଏ ମରିବୁ ସେତେ ଧୁରି ଧୁରି। ତୁମେମାନେ ଏଠାକୁ କ'ଣ ପାଇଁ ଆସିଛ? କ'ଣ ପାଇଁ? ତୋତେ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରୁ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ। ଶଙ୍କରେ ଘରେ ଲୋକମାନେ ମଶାଳିକୁ ନେଲା ବେଳେ ଶବକୁ କ'ଣ କୁହନ୍ତି? ଏ ରାମ ରାମ ସତ୍ୟ ହେ ଓ ହରି ନାମ ମିଥ୍ୟା ହେ। ତାମାନେ ମତେ ତୁମେ ଧମକ ଦଉଛ ସବୁଦିନ ପାଇଁ ମୁଁ ମରିଯିବି ତୋତେ ସଂସାରରୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ବିଦାୟ ଦେବି। ଏବେ ତୋତେ এইটাକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ରାମ ନାମ ସତ୍ୟ ହେ ଛାଡ଼ିଦିଅ ମତେ। ଛାଡ଼ିଦେବି। ତୁଇଟା ହେଉଛୁ ମୋର ଚିର ଶତ୍ରୁ। ହଁ ଆଜି ତତେ ନ କରିବି କ୍ଷମା। ରହିଯା ମୂର୍ଖ, ନଚେତ୍ ନ ପାରିବ ବଞ୍ଚେ ଧରିତ୍ରୀ ବକ୍ଷ। ବଳରାମ ଏପରି ଗୋଟାଏ ଶୁଭ ମୁହୂର୍ତ୍ତକୁ ଅପେକ୍ଷା କରିଥିଲା ଏ ମୟଦତ୍ୟ। ଠିକ ସମୟରେ ଆସି ହେଲେ ଉପସ୍ଥିତ। ଦେଖିବୁ ତାହାରି ମରଣ। ମରଣ ମରଣ ବୁଝିପାରିନୁ ଓଡ଼ିଆ ନାଇଁ ମୂର୍ଖ, ହେ ମହାବଳୀ ବଳରାମ ଥିବା ଯାଏ ତାହା କେବେ ନହିବ ସମ୍ଭବ। ପଳଉନୁ এই হল মুসলমর দেব নাহি ক্ষমা। রাম ওঠা কেবে তোর সেই হল মুসালকু।
ଶଙ୍ଖଦେବ ରେ ଯାଉ ଏ ବଳରାମ ସମ୍ମୁଖରେ ଆଜ୍ଞା ସେ ମୂର୍ଖଟାକୁ ସବୁଦିନ ପାଇଁ ମାରିଦିଅ। ନାଇଁ ଦତ୍ତ ରେ ଯାଉ ଭୁଲ କର ଆଜ୍ଞା ନାଇଁ ଦତ୍ତ ସେ ଭୁଲ କର ଦତ୍ତ ମତେ କଢାଇ ତତେ ନ କରିବା କ୍ଷମା। ନାଇଁ ଦତ୍ତ ସେ ଭୁଲ କର ନାହିଁ। ନାଇଁ ବଳରାମ ବିପଦ ପଡ଼ିଲେ ମାଥାରେ କେତେ ବ୍ୟଥା ଲାଗୁଥାଏ ତାହା ଚିନ୍ତା କରିବେ। ତମେ ଆମ ଦାନବ ବଂଶକୁ ଏହିପରି ମାରିଅଛ। ତୋର ପ୍ରତିଶୋଧ ନେବି ଆଜି ତୋହର ସମ୍ମୁଖେ। ବଧ କରିବି ଆଜି ତୋହର ପୁତ୍ର। ଦେଖିବି ଯେ ରକ୍ଷା କରିବ ଆଜି ମୋହର ହସ୍ତ। तो कन्हई को कहीदेव मया दत्त तो वंशधर नहीं चरम प्रतिशोध। अरे कहीदेव कन्हई को तोर कारण ब्रह्मा परे बलियान नायक नुहेबे महानायक महाबली मया दत्त। बलराम रे आउ सांब नाई के नाली आंब नाई रे धरी कांदु धा कई कई ए सम ओ सम तोर पिछा बन सम तोर पिछा भाई क्योंठी अच्छी मो सांब ताकू देखी छथ कहीं मो पुत्र सब तोरी पैर माधव अग्रज सब तोरी पाई। अग्रज अरे कि दोष करिथिला सुकुमार संभ अमर। अग्रज अरे देख रे तोड़े तल्प सज छरे पड़े से सुखीला पुत्र ऊपर। अग्रज अरे कौन पाई गोटाए माँ कोलू ता पुत्र को तू छड़ाई नेलु। अरे कि दोष करिथिला संपत कुमार अमन। अरे मेरे कि उत्तर देवी बहुना को। अरे किपरि कहिबे संभ अमर मरी जाइछि बोली। सांबर भूल पाई आज तार जीवन देवाकू पड़िला। अग्रज कौन दरकार थिला आम शत्रु दुर्योधन कन्या को फल पाइबा। कन्हई नाग संगे खेलिले चोट निहाती सहिबाकू पड़िबो। नाई कन्हई नाई अग्रज तो मतरे नहीं माया ममता प्रेमर बंधन सबरे नाटर गोवर्धन हौछ तो जेबे से मूर्ख दुर्योधन पासे ध्वंस करी हस्तिनापुर को भेंगे विष थल सागर कारण मो महाबली बलराम। अग्रज मर्त्य मंडले देह बही देवता हेले भी मरई ये तो विधिर विधान। ए विधि वार्ता को मुखी परी दूरई रही। अग्रज मूर्खमय दत्त तोर मरण समय हेलानी निकट। मो पुत्र सांब सहित जीव तो जीवन मो पुत्र को देवी महाशक्ति दान।
ନିଶ୍ଚୟ ମରିବୁ ମୂର୍ଖ, ମରିବୁ ଏଇ ଧରଣୀ ପୃଷ୍ଠରେ। ଉଠ ପୁତ୍ର, ଆରେ ଆଖି ଖୋଲ, ଉଠ ଧନ, ଉଠ ଉଠ ପୁତ୍ର, ଉଠ ଉଠ ରେ উঠ পুত্র খোল তো নেত্র, উঠ উঠ রে উঠ পুত্র খোল তো নেত্র। পুত্র খোল তো নেত্র, নহেবু তু বাট বণা মুহি তোহর ঠিকଣା, মুহি তোহর ঠিকଣା। বিধাতা লিখন এহি নকাটিবে কেহি মহি, নকাটিবে কেহি মহি। তো পাই মরিবনি সে, তো পাই মরিবনি সে মূর্খময় দত্যরে। উঠ পুত্র খোল তো নেত্র, তেলি মহাশক্তি রাম ত্রিপুরে হইবু ধন্য, ত্রিপুরে হইবু ধন্য। মূর্খ সেই দুর্যোধন তো পাদে নেব শরণ, তো পাদে নেব শরণ। সরিব তো দুঃখ রাতি, সরিব তো দুঃখ রাতি, গীতে ব্রজ পুত্র রে। উঠ পুত্র খোল তো নেত্র, উঠ পুত্র, আরে আখি খোল, আজিঠাରୁ ମହାଶକ୍ତି ତୋତେ କରିଲି ପ୍ରଦାନ। ମୁଁ ସ୍ୱପ୍ନରେ ଦେଖିଲି ପିତା ଆସିଥିଲେ ମୋହର ନିକଟେ। ପିତା ପିତା ପିତା, ହଁ ମନେ ପଡୁଛି ମୋର ଜନନୀଙ୍କ କଥା। ଚହଳ ପଡ଼ିଥିବ ଦ୍ୱାରିକା ଭୁବନେ, ମୁଁ ମରିଯାଇଛି ବୋଲି
ମତେ ଫେରିବାକୁ ହବ ଜନନୀଙ୍କ କୋଳକୁ। ହଁ ହଁ ଜନନୀଙ୍କ କୋଳ। ଶାମ୍ବ ସର୍ବଶକ୍ତିର ଅଧିକାରୀ ହୋଇଅଛୁ ତୁହି। ମହାଶକ୍ତି ତୋତେ କରିଛି ପ୍ରଦାନ। ଯାଅ ପୁତ୍ର, এই নিকট সবরপল্লীরে পরিচয় দেই রহিবু গুপ্তরে। তো সহিত শক্তি পরীক্ষা করি ময়দত্তকু করিবু বিনাশ। হ্যাঁ শাম্ব, ময়দত্তকু করিবু বিনাশ। আসুচি পুত্র। মূর্খময় দত্ত, ଆଉ ନାହିଁ ରେ ତୋହର କ୍ଷମା। ତୋହରି ମରଣେ ପାଇଅଛି ମହାଶକ୍ତି। ତୋତେ ହତ୍ୟା କରି ନେବି ପ୍ରତିଶୋଧ ମୋର। ହଁ ହଁ ପ୍ରତିଶୋଧ ମୋର।